ॐ शिवाय नमः ॐ महेश्वराय नमः ॐ शम्भवे नमः ॐ पिनाकिने नमः ॐ शशिशेखराय नमः ॐ वामदेवाय नमः विरुपाक्षाय नमः ॐ कपर्दिने नमः ॐ नीललोहिताय नमः ॐ शकराय नमः ॐ त्रिशूलाय नमः ॐ तपोनिधये नमः ॐ उमाधवाय नमः ॐ बिलमौलये नमः ॐ उमाकान्ताय नमः ॐ पशुपतये नमः ॐ काष्ठाय नमः ॐ विश्वक्षेत्राय नमः ॐ विमुक्ताय नमः ॐ श्रीवर्धनाय नमः ललाटाक्षाय नमः ॐ त्रिशुक्लाय नमः ॐ मकराय नमः ॐ देवदेवाय नमः ॐ पुराणाय नमः ॐ शूलपाणिने नमः ॐ शिपिविष्टाय नमः ओम् अम्बिकानाथाय नमः ॐ श्रीकण्ठाय नमः ॐ भवाय नमः ॐ शर्वाय नमः ॐ त्रिलोकेशाय नमः ॐ शितिकण्ठाय नमः ॐ उग्राय नमः ॐ कपालिने नमः ॐ कामारये नमः ॐ गङ्गाधराय नमः ॐ कालकालाय नमः ॐ कृपानिधये नमः ॐ भीमाय नमः ॐ परशुहस्ताय नमः ॐ मृगपाणये नमः ॐ जटाधराय नमः ॐ कैलासवासिने नमः ॐ कवचिने नमः ॐ कठोराय नमः ॐ त्रिपुरान्तकाय नमः ॐ वृशाङ्काय नमः ॐ ऋषभारुढाय नमः ॐ सामप्रियाय नमः ॐ स्वरमयाय नमः ॐ त्रैमूर्तये नमः ॐ अनीश्वराय नमः ॐ सर्वज्ञाय नमः ॐ परमात्मने नमः ॐ हविषे नमः ॐ यज्ञमयाय नमः ॐ सोमाय नमः ॐ पञ्चवक्त्राय नमः ॐ सदाशिवाय नमः ॐ विश्वेश्वराय नमः ॐ वीरभद्राय नमः ॐ गणनाथाय नमः ॐ प्रजापतये नमः ॐ दुर्धर्षाय नमः ॐ गिरिशाय नमः ॐ अनघाय नमः ॐ भुजङ्गभूषणाय नमः ॐ भर्गाय नमः ॐ गिरिधन्वने नमः ॐ गिरिप्रियाय नमः ॐ कृत्तिवाससे नमः ॐ पुराशतये नमः ॐ प्रथाधिपाय नमः ॐ मृत्युञ्जयाय नमः ॐ नमः ॐ जगद्व्यापिने नमः ॐ व्योमकेशाय नमः ॐ महासेनजनकाय नमः ॐ चारुविक्रमाय नमः ॐ रुद्राय नमः ॐ भूतपतये नमः ॐ स्थाणवे नमः ॐ अष्टमूर्तये नमः ॐ सात्विकाय नमः ॐ शुद्धविग्रहाय नमः ॐ शाश्वताय नमः ॐ ख खण्डपरशवे नमः ॐ अजाय नमः ॐ पाशविमोचकाय नमः ॐ मृडाय नमः ॐ पशुपतये नमः ॐ महादेवाय नमः ॐ अव्ययाय नमः ॐ हरये नमः ॐ अव्यग्राय नमः ॐ अव्यक्ताय नमः ॐ दक्षाध्वरहराय नमः ॐ सहस्राक्षाय नमः ॐ सहस्रपदे नमः ॐ अपवर्गप्रदाय नमः ॐ अनन्ताय नमः ॐ तारकाय नमः ॐ प्रवराय नमः ॐ जटिने नमः ॐ चर्मिणे नमः ॐ भूतभावनाय नमः ॐ अर्दनाय नमः